इन बहुआं नै कती अकल नी, नई नलकी का नाश होण लाग रह्या है। इनके के रुपये लागैं हैं, कमावेंगी जब लागेगा बेरा इन्नै। माँ। फूहड़ां नै। हाँ। किमे रुपये दे मन्नै, जरूरत सै। के करेगा? 3 किल्ले और लिए ठेका नै, तो 45,000 रुपये और देणे। एक पेड़ बो दियूं आड़ै, तोड़ कै दे आइए उन्नै। तेरा बाप लागै है वो? तो पेड़ बोण आली कौन सी बात सै माँ? रुपये देणे पड़ेंगे। मेरे पै कोन्या फूटी कौड़ी भी, कड़ै तै द्यूं रुपये भाई, रोज का काम है थारा। रोज का काम है, ल्या के भी तन्नै ही द्यूं हूँ। तो इब चवन्नी भी कोन्या, बरत गे सारे। ये थारा बनवारी एक एक रुपया का हिसाब ले ले सै। तन्नै नू बेरा, और किमे काम बणै कोनी, ज्यातै किल्ले लिए हैं, तो रुपये देणे पड़ेंगे। काम क्यां तै कोनी हो भाई, के जमा ए लंगड़ा सै तू, दाऊ हांडै फिरै सै। माँ, मेरे पैर में दर्द कोनी रहंदा, इसका मतलब तो तू तो नू चाहवै है। तेरे तै बेला चार आदमी काम करै सै, अर तू तो फिर भी ठीक सै। ये बात सीधी सी है माँ, रुपये देणे पड़ेंगे। तो मेरी भी सुण ले बात, मेरी भी सीधी ए सै, एक चवन्नी कोन द्यूं, अर ना मेरे पै सै। तो तेरे पै कोनी, बाबू तै कह दे, वो कढवा ल्यावैगा। तो बाबू नै बूझ नै, बाबू मेरी सारी ए मान्नै सै के? तेरी ए मान्नै है वो, म्हारी तो कदे सुणी ए कोनी। ठीक सै, सै कोनी घरां वो, आ जाएगा तो कह द्यूंगी उसनै, होंगे तो दे देगा, अर ना अपणा कर ले ओळ सोळ किते तै। म्हारै बस की कोन्या भाई, रोज के रांडी रोणे थारे ये। गलत बात सै भई माँ, घर ना होंदे सो आंदे, दूसरे पै मांगांगे रुपये। या नलकी दिखै है, जब मारी ना कट तू मैं तो सपाड़ा होगा, कदे कटवा द्यूं जबान तन्नै। सारा बेकार है। ठीक सै भई माँ, गलती तो मेरी है, सारे रुपये ल्याके तन्नै दे द्यूं। ना तेरी बुआ नै दे दिया कर। अरे वाह, ठाई करी, बेशरम किते का। और उन्नै न्यू कह दे, ढंग तै काम कर लेंगी, नुकसान हो सै ढूंढ में, रुपये पेड़ कै कोना लगदे, जो तन्नै भी दे द्यां और उन पै भी लगा द्यां। के टोहा बाली करै? मैं नू देखूं, कितना सामान खत्म हो गया मेरा। देख, देख, क्यों कती ये धरती में आटे करे हूँ, मेरा सामान सारा टूटा पड़्या। देख, यो टूट गया। और दिखाऊं? हैं, दिवा ल्याओ किमे बाजार में तै सामान, देख, यो टूट गया। तो पागल हो रही है। रेली कढवा रखी है मेरी सारे के। तो इबे यूज करण खातर सै तो। अरे तो टूट लिया ये भी, थोड़े बहुत दिनां में और टूट टाट का आपे साइड में हो लेगा, इब कोनी यूज होवे यो सामान। ठीक सै, थोड़े बहुत दिन में खत्म हो जाना, फिर बता ना, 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 थोड़े बहुत दिन की कोई बात कोनी, मन्नै आज बाजार में ले चालो, अर ना तो मेरे हाथ पे धर दो, 5-7 हजार रपूली मैं ले आऊंगी। तू पागल है, यो भरया पड़्या है इबे, के करेगी? देखियो, यो टूट के ना कंघियां पे भी यो लाग लिया सारा हाइलाइटर। अरे मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। क्यों हो रहा है दिमाग खराब, बताओ? माँ नै कर राख्या है। के कर दिया माँ नै इसा? रुपये मांगे थे किल्ल्यां खातर, नाटगी। अरे सिंगार खातर मांगूंगा तेरै, तो दे देगी रुपये वा? माँ का तो रोज का काम हो गया। इब के तो माँ के बारे में मैं कहूँ अर के ना कहूँ, मैं तो अपणे मुंह को चुप्पी ला के बैठ जाऊंगी तो ए ठीक रहेगा। सही। अपणे बालकां नै बालक ए ना समझ रही। सही रहेगा, चुप्पी ला के बैठी रहेगी। और जो सामान सै ना, इसे नै यूज कर ले, वो ही बढ़िया है। इसा ही लागै मन्नै भी। माँ थारे गेला शुरुआत तै यो व्यवहार करै है, कदे प्यार तै ना बोलती। ईब करण लागी, बेरा ना 5-7 साल तै के हो रहा है। 5-7 साल तै, मतलब मेरे ब्याह होए बाद तै। मैं पसंद कोनी के माँ नै? इसी किमे बात कोनी, बेरा ए कोनी क्यां तै आई पर रह जा सारी हाण। चल माँ की तो फिर भी समझ ल्यां, लुगाई थोड़ी बहुत रह आया करै चिड़चिड़ी। बाबू का के होया रहर? मेर तो थारी बाबू भी ना लेते, चाहे थम कितना ही चिढ़ाए जाओ उन्नै। अरे वा एक कहावत कोनी, आदमी रंग देख के बदल्या करै, वो ए मेरे बाबू का काम हो रहा है। मेरी माँ नै देख के बाबू भी बदल गया। खरबूजा खरबूजे नै देख कर रंग बदल्या करै। हाँ। कहावत तो या थी, बाकी तन्नै माटी पीट दी। तो के करूं, मन्नै आवै तो कोनी थी। ले, थारे चक्कर में सब किमे पड़ जा है। बेरा ही ना के हो रहा है, पर मैं नू कहूँ हूँ, इस सारे सामान की मैं पर्ची पे लिख के ना थमने लिस्ट दे दूंगी। माँ तै ले लियो थोड़े बहुत रुपये अर ले आइयो, मन्नै जाणा ना पड़ेगा। अर जब मैं ना जाऊंगी ना, तो उन्नै बेरा भी ना लागे किस चीज खातर रुपये लिए हैं, और फिर टै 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 भी ना करै। तै माँ नै घणी सुधी नहीं लगा रही है। जब मैं कहण लाग रहा हूँ, अगली नाटगी कि मेरे तो चवन्नी भी कोनी। मैं तो ना ला रही माँ नै सुधी अर ना ला रही उनके बेटे नै सुधा, ठीक? मन्नै तो मेरी जरूरत का चीज बताई है, वा ल्या के दे दियो। ब्याहली आ रही हूँ इस घर में, चीज तो सामान तो ल्याणे ही पड़ेंगे सारे। ठीक सै, बाबू तै मांगूंगा रुपये, जै दे देगा तो। मेरे भावें छोटे भाई तै मांग ले अपणे। बाबू, चाय। ईब किस खातर बणा दी? माँ खातर चाय बणाई थी, फिर दो कप बणा ली, थारी खातर भी, ल्यो। ये तो सवेरे बणाई थी रे। फिर के बात होगी, फिर पी लो बाबू। फिर पी ल्यो? चाय चीनी दूध खराब कोनी होंदा। दो कप चाय में कितनी चाय चीनी खराब होवे है? जो कमावै ना उसे नै बेरा है। मैं ल्याऊं घर का सामान, कितना महंगा हो रहा है। इसनै धर दे, 3 बजे पी लेंगे। बाबू, बासी हो जाओगी, बाई भर जाओगी इसमें। इतने की इसमें चाय चीनी का रुपया ना लाग रे, डॉक्टर के देणे पड़ जांगे। सारी उम्र बासी खाई हमने। बाबू, पहली का खाण पीण अलग था और अब का अलग सै। अब तो 10 मिनट पीछे चीज खराब हो जाए है। थमनै तो खराब लागेगी, थमनै ल्याणी ना और नै। तुम तो बाबू नू ताना देओ हो, थारे बेटे भी तो कमावै है, हम तो हराम का कोनी खांदे। के कमाओ हो? खेत में जाया और उल्टा आ जा है। ट्रैक्टर ट्रैक्टर आले मजदूर मैं लेके आऊं हूँ। इब चा पियोगे कि ना पीणी थमने? मन्नै तेरे ती कह दी बेटी, धर दे इसने। बाबू, धरूं तो कोनी, खराब हो जाओगी। ठीक सै, कर दो घर का नाश। मेरी तो इस घर में कोई मानता ए कोनी। तो बाबू, क्यों छो में आ रे एक कप चाय खातर? थमने पीणी है तो ठीक सै, और जब ना पीणी तो नाली में गेर दूंगी। हाँ, कर दो नुकसान। इब घर में किमे बनेगा ना, मेरे तै बूझ्या करो। रोटी भी तीन तीन टाइम बनाओ थम ही। तो खाओगे तो बनेगी बाबू, अक सवेरे बना के धर दूं सब खातर एक बारी? सिलेंडर कोन जलदा बार बार में, जिसने खानी हो खा लेगा। इतनी तै बची रहे, पाछे गेर के आओ उनने। इब बता दो, दोपहर में सब्जी बनानी है, चटनी बनानी है? किम्मे कोन बनानी, मैं तो लुक्खी खा लूंगा, राबड़ी बन रही है। तो ना तो थारा बेटा खावै और ना म्हारे पे खाई जावै राबड़ी गैल तो रोटी। हाँ, अच्छी चीज तो थमने भुंडी लागे है। चटर पटर मंगा दो थारे खातर। आलू मटर? खाण की चीजां नाम लेंदी तो कान खड़े हो जाए हैं। आज घर नै किम्मे नहीं बनेगा। रामू का ब्याह है, सारयां नै उनके जीम के आणा है। पर बाबू, उनका तो एक ए माणस का नोता आ रहा है अपने। तो बारी बारी चली जाइयो, कौन बूझे ब्याह में? दिख गई बाबू, बेइज्जती होएगी म्हारी भी। मुंह ढक के जाण में के बेइज्जती है? मैं दो बार जाऊंगा, मेरी बेइज्जती होगी। आए। ओह, हाँ। मैं डालड़ी में लाड्डू धर के गई थी, कड़े गए? रामफल कत आए थे। वे मन्ने खा लिए, इनने खा लिए, और थोड़े सुनील जी ने खा लिए होंगे। थारे घणी आग लाग रही थी के? घर में और भी आदमी होगा कोई, एक आधा लाडू तो छोड़ देंदी। अक भरगी सारे भोभे में। माँ, बाबू ब्याह में खा ए आया था, अर घर में चीज धरी है तो खाई तो जावेंगी। इब नू थोड़ी है, एक ए आदमी का नाम लिख रख्या उस चीज पे, वो एक ए आदमी खावेगा, के जरूरी है? अच्छा, न्यू और बता दे मने। हाँ। कोई और भी होगा, किसे को और भी बांटा आ जा चीज, इसा तो काम कर दिया करो। घर के सारे सदस्यां ने खा लिए, तन्ने भी खा लिए थे आते। इब दुबारे तेबारे ना बचे तो क्या हो गया? इतना कितना बड़ा बोया है यो, इसमें गिनती के 10 लाडू भी ना आए होंगे यार। माणस देख घर में के है। देख कितनी बोलै सै, इतनी जबान ना काटे तू, तो क्या हो जाता रे? स्यामी बोलना तेरी माँ ने सिखाया था के? ना, मेरी माँ ने ना सिखाया, इस घर में आके तेरे ते सीखा है। हाँ, मैं तो सारे के अगले पछले रोऊं सूं, अब मेरी भाषा सीखो। तड़के उठते रोण लागे तू, सांझ हो जा है, तेरा रोणा खत्म ना होंदा। कदे खाणे पर रोएगी, कदे ओढ़ण पर रोएगी, कदे पहरण पर रोएगी, कदे इस ढूंढ में रहण पर रोएगी। काम करदे न तो थारा लिकड़े जी दोनुआ का, और खांदे न थारा माड़ा सा भी ना हालै किमे भी। रहण दे वर्मा, थारे घर में जो एक दिन सब्जी बन जा ना, वो तीन दिन चला दे हो, दूसरे दिन ल्याके दे देगी वो सिलवट्टा मेरे हाथ में, ले बेटी कूट ले इसमें चटनी और वह खा लियो। जिस दिन कमाण लिकड़ेगी ना बाहर, जब बेरा लगेगा, एक एक रुपये की मुश्किल होई रह सै। घर का खर्चा चला रही सूं ना, या कसर रह रही है, घाल दो धक्के मार के बाहर, अक जा कमा के ल्या, घर में कमाणा कम पड़ रहा है। हाँ, रुपये उड़ाण ना कोन्या, ठीक है, लपना। जबान सारा दिन आप चलाओगी लपना मैं। खूंड सारा दिन आप बचाओगी और लड़ोकड़ी मैं। बेरा ना किसी पल्ले पड़ गई म्हारे ते, भगवान ठा ए ले ने। घेर का काम भी घणा हो जाए, जे थम ना करवाओ ना मेरे गैल लाग के, तो मेरे पे बने नहीं एकली ते। हाँ, तो आज तो मेरी छुट्टी थी, करा दिया, रोज कौन कराओगा? सुन, काम ते याद आई, देख इसने ईंट कितनी बढ़िया लगा रखी है ना। पीसे लागे सै, ईंट के जी पत्थर ला ले न्यारा। अच्छा, कितना रुपया की आती होगी एक ईंट? हम नहीं पाओगी, 22-30 की तो पाओगी। अम्बे। अम्बे की। और सुमित्रा बतावै थी, बोली 100-150 की एक ईंट पड़े। हम भाई इतने में ही कड़त पाओ थी। सच्ची? अरे सीमेंट सै, नरी थोथ सै देख। तो सीमेंट का कट्टा कितने का आवे एक? सीमेंट का कट्टा 400 रुपया सारा आवे है। तो फिर? कै ईंट बन जाएंगी थोथी उसमें। मेहनत भी तो लागे बनाने में। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, ईंट देख कितनी सुथरी लागे, कम से कम 4-5 साल इन पे सफेदी ना करवावे। इसी ईंटां का मकान बना ल्यां तो आपां भी। बना तो ल्यां, किमे हाथ में भी हो। हाथ में तो घणी तनख्वाह है, पर वो बात है ना, मेरे हाथ में ना देओ, माँ बाबू ने दे देओ आवती। अरे वे सै उन जिद दे दूं हूँ। तो 2 रुपये मांगे जब दे दे वे अपन ने वापिस। वो काम पड़े वो देख देवे हैं। रहण दियो, कित्ते भी ना दे। हमने बेरा सवेरा की चाय भी बूझणी हो ना, तो बूझ के नू मीठा गेरा, हाँ, माँ पी लूं कि ना। गलती तो श्याणा तेरी है। तमने मेरा आज तक कहा कोनी मान्या। मन्ने कोनी बेरा, मन्ने सारी उम्र हो ना देख देन, एक एक पैसा बचाया हूँ, जिद मैं और जोड़ करया हूँ। थमने जोड़ा आज तक एक एक रुपया? जोड़ा सै, माँ बाप खुद दे दिया, वो जोड़ा ही हो गया, और क्या हो गया? जै वे तड़का ने न्यारे कर देंगे ना आपां ने, अपने धोरे किम्मे नहीं है। लुगाई गलत कोनी कहा, गांठ बांधणी सीख ल्यो। इसे दिन क्यों आओगे अपना? क्यों आओगे? अरे दो भाई आज नहीं तो काल न्यारे तो होणी है। तो बावली बात ना करे, आज आगे ना आज। जी ढाल कुणबे में चालण लाग रहे ने काम, साझा में खट्या हो कोनी किमे भी। अपना घर कोनी सा, दाऊ रल मिल के रहो, अपना ही बे कोनी। बेरा है तू इसे बोल ना बोल्या करे। अरे सुन जाए किसी ने खामखा। ये बुशर्ट कितने दिन हो गए पहरता ने? सच्ची बताइए, कद लेके आया था? और नए कपड़े लाए कितने दिन हो गए? ईब तो ले आया था, तेरे भाई का ब्याह था जी दिन। भाई का ब्याह आज था? पूरी 4 साल हो ली ब्याह ने, और भाई का ब्याह में भी एक के जोड़ी लेके आया था। यो तो मैं मेरा पीहर चली जाऊं जब उत्ते ले आऊं सै दो चार साड़ी, नहीं अड़े ये दुआ दे, तेरी माँ ना भूखी नींद की सै। कि मैं तेरे मारूंगा, फालतू ना बोल्या कर। सुनो के? हाँ। काजल का फोन आया था। के कहो थी? वा नू कहो थी, भाभी, मेरे भाई ने खिंदाइए। भाई ने खिंदाइए, बावली हो रही है के तू? कह देंदी, टेम तो कोनी, तो आया था 15 दिन पहली। मन्ने कोनी बेरा वा के कहे थी, एक बार जा आओ आप। वो तो राजी खुशी होंगे। बताते तो नू लग्या है, बाकी बेरा कोनी। ले भाई, फोन तेरे तो रहा, अरे तू ढंग से बूझ तो लेंदी, वो तो बालक सै। तो जाया जाण में के लागे, इब छोरी बुलावे तो के नट जा मैं। छोरी का तो जाणा पड़ेगा, नहीं जाऊंगा तो नू कह देगी, भाई आया कोनी। तो ये फोन करके आप बात कर लो, देखो के कह है। छोरी तो मन्ने नू ही लागे है कि मन की बात सै जिद कवे है वा। फोन ना पे बात कोनी हुआ करे, जाणा ही पड़ेगा। आज तो मन्ने टेम कोनी, तड़के जाके आऊंगा। तो नू कर लो फिर, आप ही दोनों चाल पड़ा हाँ तड़के। बावली हो रही है के? क्यों खर्चा बढ़ावा है? ठीक सै भुंडे लागांगे दोनों जने। चलो, तो यार घर का काम कर ले, डांगरां ने कौन संभाला? 10 बजे का हम आ जावा है, ये भी छाया में बांधने, पानी भी प्याना, गर्मी का टेम है। चलो कोई नहीं, फिर आप देख लियो अपने हिसाब से, एक बार बात तो कर लो छोरी धोरे फोन करके। ठीक सै जा, उन्होंने क्या रहे हैं, पानी के भर ले। ठीक सै जी। बेरा ना किसे माणसां के ब्याह दी भाई थमने, मैं देखा भाली ना करी थी के? माणसां की पहला जाण पिछाण तो काढ़ लेते, किसे हैं, माड़ी नीत सै, अच्छी नीत सै, के घर बार सै। मन्ने तो कही थी मामा ती, देख मामा, विश्वास है तेरे ऊपर है, ना म्हारा माँ बाप है, अच्छा परिवार देखिए, नू बोल्या बेटा एक नंबर का परिवार सै, हम इनके बेरा नू मिल जाएगा यो। भाई, कौन आती क्या जोड़ लिए, मन्ने तो इन तक खाण पीण पे भी रोवे हैं, और तो मैं के कह दूं? हाँ, बाहर खाण जाओगे के घरे में खाया जाओगा? काम तो तम याद करना री, ब्याही थी तम इस घर में रही। घर में जो एक चीज धरी है ना, अगर वा ठाकर कोई सी ना खा ली, तो नू बड़दंग बजाओगी। सवेरे पहला मेरी सासू अक लेर ले, थमने वा चीज ठाकर खाई क्यों? और के करां भाई, घर में हम तो अपनी ये चीजा के चोर हो रहे हाँ। कसूता काम है बेबे, तेरी सासू भी इतना कंजूसी करन ला रही है। जे नहीं खाओगे तो कुकर रह जाएगा, इंसान है भूखा। सासू अलग, सुसरा अलग, सारे एक के माटी के बन रहे हैं ये। वो तो ठीक सै, भगवान की दया तै थोड़े मोटे ही हमारे जो धणी सै ये ठीक लिकड़ गए, और ना ये भी इन जिसे होते ना, मन्ने तो फांसी पे लटकना पड़ता। मेरे पे नू जिंदगी कोन्या काटी जा इस घर में। बावली हो रही है के? मैं आ रहा हूँ, मैं बात करूंगा, ठीक सै ना, मैं खींचूंगा। भाई। नू तो ये रहोगे। बात कर जाइए दाऊ तरिया, नू के म्हारे पे नू रहा ना जा, भले ही माँ बाप ना थे, पर नू खाण पीण पे हमने कदे वो कंजूसी ना बरती। बावली है के? जिसा हमारा ब्योंत सै ना उसा खाया कर दे, सुथरा खाया कर दे, नू कोनी ले चटनी के लिए रोटी खावांगे, सब्जी बना दी दोनों टेम रे। भाई, मैं चटनी गेला भी साध लूंगी, पर घर में चीज धरी है उन खातर तो ना रो, इतनी माड़ी नीत तो ना राखो। चीज है ना, खराब होकर ना गली में फेंकी जा सके है, पर म्हारे पेट में नहीं पड़ सकती। इतनी भुंडी हो रही है लुगाई। आज इस बात का निचोड़ काढ के जाऊंगा बेबे, नू किस तरह काम चलेगा? अर जे नहीं मानने ने, थाकी बगैर अपना घर ना चाल पड़िए, इतनी फालतू कोनी तू याड़े। यो ही करना पड़ेगा भाई, मेरे पे तो घुट घुट के जिंदगी जीण लाग रही हूँ इस घर में। मेरे अगर कोई चीज खत्म हो जा ना तो मैं इसी कोन्या बाजार में जाकर साइड में किसी दुकान पर जाकर वा चीज ले आऊं। दिक्कत ना ले, तेरा भाई आ रहा है ना, इस बात का फैसला करेगा। इसा कढ़ावा नू बता दे। मन्ने ना बेरा बैठक में बैठे हैं, ऊपर बैठे हैं, तू देख ले, ढूंढ ले, और मैं इनको उन्हें समझा जा, बस हाथ पांव जुड़वा ले। तू भड़क ना ले बेबे, जाऊं। मैं इतना कुछ बना दूं तेरे ती। मैं भी नू सोचूं, सजन बनिए के इतने रुपये क्या तो हो रहे हैं, ठंडे पियो और खाली बोतल छात बगा दे हैं। तो नीचे तो देख ल्यां आपां, छात पै तो कदे कदे चढ़ां सां। अर देख ले, सामान कुकर बिरान होंदा हांडै है, जो इनका रपिये कोन लागदे। इन बहुआं नै गू खाण का भी अकल कोनी, क्यूकर खाया करै, घर का तो के संगवावैंगी ये। इन रपिये बर्बाद करने हैं म्हारे। बेशर्मां नै कितनी ए समझा लो, नकटी हो रही है जमा, ना ये टिंगर मानदे। कित तै फूड़ आगी है, देख नलकी नई ल्याया था, कुकर पड़ी है। एक बार नीचे कटर लाग रही, मोटर में घाल राखी जो नलकी, बेहुदी हो रही है। तो स्याणी माँ, इननै कित कित भुगतूं? भुगतना यो सै, इनका बांगड़ लेकर मारे नै ये छोरे उठ दिया कर, बैठ दिया कर, जब समझ में आवै। मैं तो एक एक रपिया नै न्यू संभाल कर रख्या करदी, अर एक एक चीज नै। बांगड़ मार दी ना, इंसान का कालजा होणा चाहिए। सुणनी कोनी हांडदी मेरी बेबे, ठीक सै। एक बार देखिए उरै नै, आ गया तू हिमायती, यो ढूंढ सै कुरड़ी। फिर कबाड़ तो गेरया जाएगा कुण में, और सारा कमरे में को गेरेंगे के? न्यू नौकर सिर खंड रहा, थोड़ा महंगा मिला है के यो? अरे फ्री में आवै सै। अरे साहब, सर का मंगवाओ रे, ये ले आओगे फालतू। बात सुन ले मौसा, आइंदा जब शिकायत आएगी ना, खबरदार सै। रपिये पेड़ कै लागैं के? जमा नलकी की या कर रखी, देखिए नई है जमा। सारा कसूर मेरी बेबे का है के? तार उसका के लिपट रहे। दोनों ऐसी सैं। घर नै वो कौन संभालै है? वो है काम है। सब तै घणी तो तू काजल का गेली लाग रही सै। मन्नै न्यू बता दे भाई, तू इतनी बड़ी हिम्मत लेकर आ गया उसका, उसनै न्यू ना सिखांदा बेबे, काम करया कर ढंग तै, अर क्यों इन बूढ़ा बुढ़िया नै बताया करे। यो कैंपर नया मंगाया था, बोले ठंडा पाणी रहा गर्मियां में, तोड़ के मूधा मार दिया छत पे। धक्का तोड़ा के ईंट मारी है के इसका? तू तोड़ देगा? ईंटें मार रखी है। बकवास नहीं मौसी, बतेरी बर्दाश्त। ये हराम के रपिये लागा म्हारे तो इन्नै, सुणगी? आराम तै कानां में कोना लिकड़ै मौसा, ये थारे बालक होंगे, दूसरे के कोनी। खाण पीण पर भी रोला रखण लाग रे। भाई बिराणे कोए कोनी बतांदा, है तो म्हारे बालक, पर सूर भी होणा चाहिए उननै के मैं। अकल ए कोनी जमा ए, तेरी माँ नै ये सूर दे के भेजी थी के सासू कै स्यामी बोलिए, घर का काम ना करिए, डक डक हांडे जाइए। इतने थेप हो दे रोटियां की, फ्री में आवै के ना जब वो। हाँ मौसा, ये छोटी छोटी बात लेके चलोगे ना, ढूंढ बस्या कोनी करै। पांच चार रोटी घर में फालतू हो जावै ना, को मंगता रे, भिखारी रे, कुत्ता का पड़ जावै, गां आगे गेर दे। सुन, सुन, चल रोटियां की मान ली, चाह बनाओ ना, इतनी चाह पत्ती गेरै है। मौसा। और साबण, जाके देख बाथरूम में, ऊपर कोन धरा जाली पे, नीचे पड़्या, घिस गया वो पड़्या पड़्या। थारी तो ये लुगाई आली बात सै ना, जिस तरह मेरी मौसी कह दे, न्यू तू चाल पड़्या। इन बातां में ना कुछ नहीं। मेरी सुण ले भाई, आया सै ना इस घर में पां ठा कै, तो न्याय करके जाइए, समझ में आगी? और जो ना बिना समझाए चले गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगा मेरे पूरी जिंदगी धरती पे पां ना टेक दिए। बात सुण ले मेरी। हाँ। तेरी मौसी इतनी की भी होड़ कर लेंगी ना, जिंदगी भर का इनका घर बस जाएगा। ए बावला, मेरी के रीस करेंगी ये? जिस तरह तम चालोगे ना, न्यू मेरी बेबे कोनी चालै, ठीक सै, ना इसकी होड़ चालै। या तो वाह वाह, चार दिन के बाद सिट्टू खा ले, यो तो कोनी खाए जावै, ठीक सै। जब ढूंढ बस रहा है, ना तो उजड़ जांदा इब्ती कदे का। बस सिट्टू खा के यो घर बना दिया, छोरे ब्याह दिए, डांगर ढोर सब क्यां की मौज सै करने। अरे तू खंडका आला धोती आला आदमी, अर तू इस कानी बोलण रह्या, धमकावै, तेरे बालकां का घर बस जावै। ना। और तू ना उल्टी सिखावै रही। मन्नै तड़वा दे बुढ़ापा में, म्हारा पड़वा दे न्यारा न्यारा जोड़ा। कोई बात कोनी, मेरी बेबे नै कह के जाऊंगा, जिस तरह ये रखणा न्यू ए तू रह, और उल्टी सुल्टी बोलिए, और जब तीन पांच करै, फिर देख, मैं बताऊंगा। कोई बात ना, तू जा, चल। ओ भाई। सिखा के जाइए दाऊ, ले जा। अच्छी ढाले। अपणा निकल ले जा, हाँ। जरूरत कोनी। उड़ै बैठा लिए और शीशा में जड़वा लिए। वाह, कहाणी होगी इसे, हम इसे म्हारे सगे। हाँ, उनका ऊँट ना म्हारे गधे, इसे सही है, बाणा भर गए। आड़ै क्यों माथा मारै गंद में? चल ना नीचे, गर्मी हो रही है, आड़ै गर्मी सेधगी तो हो जाएगा फिर बीमार। न्यू बता बेबे, भाई बुलाणा जरूरी था? अर ये अत्याचार तो मेरे पे भी करै हैं, मेरे ते भी कहवै हैं, मेरे ते भी सुणावै हैं। मन्नै तो ना कही आज ताईं। अपणे घर की इज्जत उड़ै है न्यू। घर में जितनी बात दाबी जा, दाबणी चाहिए। बेबे, एक साफ सीधी बात बताऊं, इनके घर की कोई इज्जत सै कोन्या, कौन सी उड़ैगी? अर जब उड़ैगी होगी ना, तो मैं तन्नै कहूँ बढ़िया है, चिथड़े चिथड़े खिंड जावै इनकी इज्जत के। क्यां नै धर के लेके जावेंगे इसी इज्जत नै? खाण नै ये रोकै, पीण नै ये रोकै, ओढ़ण पहरण नै ये रोकै। ये उल्टी बात करण लाग रही। इनका घर कड़ै तै आ गया, यो घर तो अपणा हो गया। अपणा कित तै है? अपणा तो ना पीहर अर ना सासरा। छाती ठोक के न्यू कह दे है जब भाई, अक मेरा घर सै, घणी बोली ना, तेरे घर के ना चालती कर दूंगी। तो जीजी, कौन सा घर होया मेरा यो? किस बूढ़ी की बात करे तू? वा तो और 5-7 साल की। अरे उसका मरा पाछा राजपाट अपणा ही तो रहेगा। कितने साल की? 5-7 साल की कहूँ हूँ। तन्नै न्यू बेरा है, जिस तरियां वो गचड़ गचड़ खावै है, सब क्यां नै पीवै है, दूध घर में वा छोड़ती ना, रोटी बच री हो वा छोड़ती ना, बाहर तै कोई सामान आ जा वा छोड़ती ना। मैं न्यू कहूँ रांड म्हारे तै पहला कोन्या मरे, म्हाने मार के मरेगी। अरे वा बासा कुसा खावै, एक मौका बीमार होगी तो हॉस्पिटल में तै लाश से आओगी घर ने। लाश कोना आवे, हॉस्पिटल में अपने रपिये लगवा के ना उल्टी छाती पे कूदेगी, नागण सै असली, सांपण ला लिया उसने तू। हूँ तो बेबे तेरे तै छोटी, कही तो बात सही है, माने तो ठीक, ना माने तो ठीक। ए जीजी, हो रही है छोटी बड्डी, मन्ने तो मेरे भाई तै साफ साफ नू कह दी थी, जे इब की बार मेरी गेला कोई सा भी लड़्या ना, मैं तो अपना बैग ठा के मेरे घर आ जाऊंगी। किसी बावली बात करे है तू, तन्ने बेरा है, ब्याह पीछे इज्जत ही सासरा में होया करे, और जब तू पीहर में चली भी गई, उड़े भाई भाभी कितने एक दिन राख लेंगे तन्ने? जितने दिन राखेंगे राख लेंगे बेबे, आड़े तो कोई इज्जत सै कोना। तो बिरान माटी होगी? हो जागी। अरे इज्जत ना रहोगी ना, मारी कुटी बढ़िया संभाल लेंगे तन्ने। भगवान ना कर दी बेइज्जती तो मेरी, कित तै ल्याऊं इज्जत, झंडे तो इनके लटके हैं। ठीक सै बेबे, तेरे तै तो कहणी गलत सै, फिर भी बात आओगी। मशीन चला रखी मन्ने तो कपड़ा धोण की, जागी तो रोला करेगी, बिलावस क्यां तै चलाई। अरे सुन ना, 1 घंटा हो गया मन्ने खड़ी ने, इब तई चाबी ना पाई तन्ने। चाबी ले तो आया, चाबी छोड़, तू नू बता मन्ने, वो संदीप आया था काजल आला भाई, के रामायण बना रखी घर ने? रामायण हमने कर रखी है भाई, थारी बहुआं ने कर रखी, उन्ने समझाओ। वह आपकी जगह पर ठीक सै, थम फाचरे ना लाओ तो, समझ गई? हमें फाचरे लावां? और कौन? शर्म कोनी आंदी तन्ने? वो बेरा के के बोल्या है? तेरा बाप ने भी जान की सुणा के गया अर मन्ने भी। अर बोले मेरी भाण तो न्यू ए बोलेगी, थम रोक के दिखाइयो। थम सुणन जोगे सो, उनका मुंह में तै रोटी खोस ल्यो थम ही। इतने लापरवाह हो रहे हो थम आजकल तो। तू औलाद म्हारी सै अक उनकी? सोचूं मैं थारी भी सूं और उनकी भी हूँ, समझ गई? लेकिन इसका मतलब यो कोनी भी थम मुंह माया बकोगी उनती। अरे के बक दिया? हम तो किमे बोलदे कोनी, दो रोटी खावां अर अपना आराम तै बैठे रहां हां। अच्छा काम करण लाग रहे आगा आगे, और के हमने तलेंगी भाई वो कढ़ाई में? मैं जी कदे आ जाऊं घर ने, वो टूक खांदी पाऊंगी और तू उन पर चलांदी पाओगी। कसूता काम हो रहा है घर में तो वही माँ। सही कहा है बेटा, इसे ने कहा करां रांड का गुलाम। उनकी सुण के न तेरा मेरा सर पर चढ़ गया तू। तू भाई माँ समझ, बेइज्जती हो इसमें। आज तो वो आया है और तड़के साला भाई आओगा, कड़े बड़ूंगा मैं। फिर क्या करेंगे? के करेंगे? बेइज्जती है, आस पड़ोस देखदा कोनी के? आस पड़ोस उन्ने कोनी देखदा, थारी बहुआं ने नी देखदा, वो के बोले हैं, के करे हैं और के सुणावे सै। ठीक सै, तो उनकी गलती मान ले, तै बड़ी सै, तै तो समझ सका है, तै चुप हो जाया कर। मैं सारी समझूं बेटा, बालक कोन्या मैं दूध पीण आली। थम मेरे तै पैदा हो रहे हो, मैं थारे तै कोन्या हो रही। और फालतू दादा बनन की कोई जरूरत ना सै, समझ में आगी? उन्हें समझा ले। ए फूड़े, बैठ के पानी ना पिया जावे। घड़ा के ऊपर ए लाग रही सै। घड़ा तो मेरे पाछे धरा है, पानी पीण पे भी टोकेगी के हमने? पानी हमेशा लुगाई ने बैठ के पीना चाहिए, खड़ी हो जा सांड की ढाले। माँ, कम तै कम पानी तो चैन तै पी लेण दिया करे, यो तो सरकारी आवे है। थम के माँ काम चैन तै कोन्या करदी? वो लैटरिन में कौन गया था? कम तै कम पानी तो आगे लगा दिया करो। जमा बेखड़ खाता मचा रखा थमने, टूट रहे हैं के? इसमें के तो थम जाओ और के बाबू, और तो कोई जा ना सकता। इसके सारे हाण तो तू ताला लाई रखे माँ। थारा तो बंद लाग रहा है हाड़ा का, बोतल भर भर बाहर जाओ सो। जाओ ही हाँ, तुम खुद कहो हो, खर्चा आओ सै। खर्चा आवे सै, जोर पड़े सै थारा काम कर दिया का, ना उन्हें साफ करे, ना उसमें पानी मारे। हम जाते ही ना माँ, और साफ किस टाइम कर दां? वो ताला लटकाई रखा, और बड़ा वो खुलेगा जब साफ करी जाओगी वहाँ। मने इसा ढंग लागे, तेरी भी घणी जबान लिकड़न लागी, बडली की ढाल। बोलण कोन्या दूं, काट दूंगी जबान ने। बेशक तलक मत जबान काट ले माँ, हक खातर तो बोलूंगी। नू थोड़ी है कि थारी मार सही जाऊंगी। किमे घणी जबान नहीं लिकड़ रही है तेरी, स्यामी बहुत बोलण लागी मेरे तू। तो गलत के जी मात रहे? के गलत कही है माँ? मेरे जी में किमे कोन्या, इस घर में जो चाल रहा है मैं भी देखूं हूँ, तो फिर मैं किसको के देखा है? के चाल रहा है घर में? के चाल रहा है? रोज कलेश होवे है और वो भी थारी वजह तै। और अब तो पंचायत होगी, मुंह तै मैं किमे कह लेती, आज तो मेरे ऊपर हाथ ठा दिया। और जिसका ब्याही आ रही हूँ वो आज ताई मेरे तै फालतू नहीं बोला। करवा ले ना पंचायत फिर, उसे एक ना कर ली थी पंचायत, वो पाड़ के पुंजड़े गया ना धरती में का लखांदा। उसके पीहर के सीले थे, बर्दाश्त कर गए। मेरे लिए कोन्या, मेरे जे आ गए ना, थाने काचा ने खा जांगे। बुला ले ने देखा, माणस खाणे के तेरे घर के, ऐसा शेर आली, देखूं देखा उन नानिया ने। मेरा भाई मेरे पर मरा जीवे है, जे आड़े आ गए ना तो तने दिन में तारे दिखा देंगे। जो जुबान चालन लाग रही है ना, तने जेल में बंद करवा देंगे और चक्की पीसे जाइए। हाँ, ये सिखा के भेजी तेरे घर क्यां ने तू। काम कर ले, तेरा न मारूंगी सर में बाल्टी, आ जाण दे ना, मैं देखूं जेल में चक्की पिसवाणी है ना, नंगड़ा तो ने। बुलाऊंगी। मैं बताऊंगी धमकी क्यूकर दिया करे। कई साल हो गए बर्दाश्त कर रही हूँ चुप होके ना। ए, डट जा ना काला मूंड आली। बेरा पाट जागा। अरे बताओगा कोई, क्यां तै कट्ठे होए हैं? तेरी औलाद ने बूझ ले, क्यां तै पंचायत कर रखी है या। तो औलाद तै के पूछ ले, थमने कोनी बेरा? तो किमें होया भी होगा? मैं बताऊंगा मौसा, इन दोनों जणियां का जीणा हराम कर राख्या था हमने। इन सुपारसियां ने बास दिए भाई हम तो। दो चार दिन पहले वो दूसरी का भाई आ रहा था, आज तू आने बैठा, के बात है? अरे हमने के कसूर कर दिया इसा? कसूर थारा है, और किसने कहवां? ले ले मेर आपकी बहू की। तो लेणी पड़े बाबू, सारी हाण माँ तासे राखे, थमने कोनी दिखदा? के तास दिया भाई? नी माँ गोली मारे है के? थम इन्हें न्यू कोनी रोओ अक थम काम धंधा ढंग तै कर लिया करो, इनकी सेवा कर दियो, अक डांगर पशुआं ने संभाल लिया करो, जब तक कोनी कहो थम। ना माँ, चार पांच नौकर लाग रहे हैं घर में, वे करे हैं सारा काम, हम तो हाथ पैर धर के बैठी रहो हाँ। ए डट जा। काम करां फिर खाण चाहिए, तू ताला लगाई रखे सारी जगह, के बात? हम भी माणस, डांगर कोन्या। भाई, फ्रिजा के या ताला लाए राखे, घी के पीपे के या ताला लाए राखे, लैटरिन के या ताला ला री। साची पूछे ना, घर में पाणी भी पीवां ना तो भी सोच समझ के पीणा पड़े है। अक कदे आके नू ना कह देवे, अक किसका पियो हो? देख कितनी बोले है। अर जो मैं ल्या ल्या के देण लाग रही, थारे भोभा में भरण लाग रही, वो तो कोनी बतांदी थारे भाइयां ने। हैं? फुई लागी उड़ी मिठाई, जो सबने खा ली, दिन जा लिए। जब उनका फुई लागी ना, जब नू कह दी म्हारे ते, लो, खा लो। इसी के साथ देखोगी थम। इतनी डगी नीत की कोन्या जितनी बना रही हो। डगी नीत की तो इतनी है तू, राम पड़ोस में कोन पावे किते। मेरी तो हाथ जोड़ के इनते याही विनती है, भगवान अगले जन्म में इसे सासू ससुरे मने कदे नहीं देवे। इससे बढ़िया तो मने छोरा बना दो। ए बेबे, छो मना आवे, अर मेरी भाण ने तो मैं ले जाऊंगा, अर तू भी तेरे भाई धोरे फोन कर दे। अरे इनकी भलाई के बारे में सोचण लाग रहे हैं हम ही। हम के गेली ले जावांगे इस धन ने? भलाई है के बाबू? दो पीसे कल न जोड़ लेंगे तो इन्हें के काम आओगे, के हम शमशान में ले जावांगे? माणस का कालजा काढ़ लियो थम। और जो चीज टाइम पे नहीं मिली ना माणस ने, तो पाछे उसका कोई मोल कोन्या। इब हमने जो चीज चाहिए वा नहीं मिल रही, तो पाछे हम उन्हें के ठा के धरांगे? अब तिजोरियां में ताला ला ला के धर के के करांगे उनका? देख ले इब इनकी जबान नहीं पाटदी छोरे की, कितनी बोलण लाग रही कि बेबे थम इतनी ना बोल्या करो। जबान सबकी पाट रही है, यो आपकी भाण ने लेके जा है, मैं न्यारा हूँ। न्यारा नहीं, मन्ने तो कर दिया मेरे भाई धोरे फोन, मैं तो या गई। कित जाओगी? अपने घर आ जाऊंगी, घर कोन्या मेरा, सुन। उड़े के करेगी? अरे ये तेरी ए मीत कोन्या, म्हारी के होगी? इसकी तो मैं बतेरी नीत सूं। हाँ। जिस दिन न्यारे ढोबरे धर लेगा ना, पट देणा आके बैठ जाएंगी, खूंटा गट गया मेरा। थम चाहो ए न्यू सो। लेकर ना जाती। ए चाहो ए न्यू सो के बूढ़ा बुढ़िया ने तरसां। 2 महीने घर कोन बसा सकदी है। तो थारा रह के करां भी के? पाणी पीऊं थी, वो भी खोस लिया। और के कर कमाने की? ए झूठी, पहले झूठ बोलणिये मर जाया करदे, इब आजकल आळां का बुखार भी ना चढ़ता। और वो दिखाइए ये सामान ऊपर क्यूकर खिंडा रख्या है। तू देख, क्यूकर 16 साल की होई बैठी, तू ना मरी आज तो हम तो जम मरांगे। न्यू तो आग लग रही है थारे। लागी म्हारे से। हाँ, मैं 16 साल की दिखूं थमने। थम तो बूढ़े, थारे माँ बापां ने ब्याही थी। पैक कर ले, चल। अरे ठीक सै भाई, ले जा रे, काट कलेश अड़े तै। जा रे, तू भी ले जा तेरी ने। उजाड़ दिया होगा घरे। तू भी चला जा भाई, जा। घर चलना है के? हाँ, चला लो, ससुराड़ में बस जाओ, उड़ै नाम ना कमा लियो। देखां इनका एक दिन रखेंगे थमने वे। देख ले, माँ बाप कोन दिखदे, गेल गेल छोरे भी इनके गेल हो लिए। ओ माँ बाप रहे उड़ै, भाई यो आ गया। अरे इनने नू कोन दिखदा, हमने ये 10 नूहां तै कमा कमा के घर बना दिया। बावली बूच हो रहा है, सबके महीने न कर रख्या री के पीहर कै तै ल्या रही है दोनों, हम तो अड़ै ठूठ सां, खामखाई के टुकड़े तोड़ां सां फालतू में। अच्छी बात कह द्यां तो चाल पड़े। बोलो ना इन्हें, ये जो करें ना वो करण द्यो, सांस ना काढ़ो। देखूंगा कई दिन सार लेंगे उड़ै तै। मरण दे ने कोड़ ने, दो टीकड़े पो के खा लेंगे। दिखै थी या तो, बुढ़ापा म्हारी रे रे माटी होणी सै। कटण दे रांद मेरी सासुआ की। कदे आपां ने गलती तो नहीं कर दी? के गलती कर दी? कदे बेटे अर बहू आवे ही नहीं इस घर में। ना आण दे, सार लूंगी मैं तो इसे बहू बेटा बिना। तू चले जा गेल। राम राम जी सारयां ने। वीडियो थमने देख ली, किसी लागी? इसमें भाई नू दिखाण की कोशिश करी है, हर बार बच्चे गलत कोनी होंदे, एक आधी बार माँ बाप भी गलत हो जाए हैं। माँ बाप का फर्ज है पढ़ाणा लिखाणा, ब्याहणा थ्याणा, वो करके साइड में हो जाओ, उनकी ज़िंदगी में दखल अंदाजी ना करो। इसमें दिखाया गया है भाई किस तरह हम इन्हें तासण लाग रहे हाँ और आखिरी में म्हारे बालक अर बहू हमने छोड़ के चले जा हैं। इसा ना करो भाई, थारा फर्ज है उतना ही पूरा करो, बाकी दो रोटी खाणी है, राम भजो, क्यों उनकी ज़िंदगी ने खराब करण लाग रहे हो? जब बाकी बालकां ने जन्म देवे ना, तो माँ बाप नू सोचे हमारा बुढ़ापा का सहारा है। और इस कहानी में जो माँ बाप के कर्म थे, जो उनका व्यवहार था, वो बुढ़ापा का सहारा चला गया। अब इनका क्या होना है लास्ट में, वो तो आप ही बता दियो कमेंट करके। बाकी स्टोरी किसी लागी, जरूर कमेंट करियो, चैनल ने सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय भारत।